हा। ई कतेती लाईच गो? काई करच भजने? थंडी लागरी छ, काई सुटर मुटर पेर, मर जाईस नी। अरे काई केरे सगळो भान छे। छेनी, छेनी। रामेन वनवास मनक्या दिनो कच। हा, ठीक छ। मस्त सांभाळ रे तो। हा, ठीक छ। उजी केरी जू, हा। दासीन कैकई फूल तोडन लान वोच दिनी। वोच दिनी। मनक्याच कचू। तरी तम सांभाळ रे। कमालच छ बा। अबेन ठीक छ। हा। 14 वर्षेर वनवास मन र। मन। तार तो नामच कोनी रो माई। हा, तू कसे नाही? तारो काई काम र? घरच मरेर। हा। घरे रे, हो रे बापू, मग कसे नाही केर? अब लक्ष्मणेन वनवास कोनी र? भाई सारू भाई गो तो। गो। पण तोन काई लेणो देणो रे? लक्ष्मण बी वाया कर मेलो तो नी। हाव नी। पण सुलोचना कोनी गी। कसेन जाऊ? अब उर्मिला। सुलोचना मेघराजेर नाम। अब कतरा मेमरी चाली बापू। बाबा, उर्मिला कोनी गी? उर्मिला। कसेन जाऊ? अभी उर्मिलाच कोनी, सुतकीर्ती, मांडवी, उर्मिला, सीता, ये चार। हावा। चार इन चार। शाबाश। आणि ये चारी बोडी घरेम र। हाव। दी भाई वनवासेन जारे ते। हाव नी। दी भाई? वनवासेन। वनवासेन जारे नी? हाव नी। पच उर्मिला कोनी गी नी, ई कसेन गी? जावचन काई करच? ई घर जे माहेर छे ई। हा, हा। ई सोबत आये वाळे माहेर छे। काई कर? अब हानू विषय वजू। अब घर रेन काई करे वाळा छ बस। जाय देनी। हा। हा। बाहेर विषय र। हाव। म मूळ माया छु। हाव। अन म सारी हा। निर्माण किदी छु। विश्व निर्माण किदी छु। विश्व निर्माण किदी छु। महाराज काई वो याडी पेटे माईती होयच काई कला। हाव। महाराज बी हाव। याडीच पेटे माईती होच। हा। हा, ठीक छ बा। मार याडीच पेटे माईती हुयो धर्म। हा, हुयो, हुयो। ओन मार काकी, दादी, फुफी, मोट्याडी, शेजार पाजार सब देखे। सब, सब, सारी। 9 महिना 9 दन म मार याडीच पेटेम रू। हा। म एकलोच कोनी। हा, हा। असे सात बेटा हुए हम। मर गे रे भगवान। थम। हा, म काई कोनी केरो बाबू। सात बेटा हुए हम असे। सात, सात। पण हा। मार नाना घर एकी कोनी हुए। हा, हा। हा, हुए कोनी, हुए। मार बाप वळान लाये जेर पच। शिवरामेर घर आहे। जना सात हुए। घडेवाळ वेती तो मार नाना घर साते माईती एक दी तीन जण रवडी। ओवडी दी तीन, एवडी एक चार पाच। हा? हाव नी। अरे भकम वातेच। हाव नी, हाव नी। मजे जाय आज काले रो। मजे जाय आज काले रो। ए मन देई जायाडी ना बाप। बोल, बोल। मारो जन्म जाया पोया पे। वा भाई वा, भाई वा। मजे जा तारे हाथे रो, मजे जाया काले रो। ए मन छेई जायारी ना बाप। वा भाई वा। मारो जन्म छाया भोया पा। वा, वा, वा। माझे जागेरी हाते रो। माझे जाया काले रो। ओ, माझे जाया काले रो। मा बेटो शेरे आगे रो। एन प्रमाण छ। वा। संतेर प्रमाण छ। हा। पहिले जन्मा मै। हा। इधर देख, इधर, इधर, इधर। हा, हा, हा। ठंडी लाग रही है। इधर आओ महाराज। घर पे आओ, घर पे। अरे मत नी ओवडी। हाँ, जिसके जिसके घर पे। देवेन। नहीं, नहीं, घर से बोलने का। देवेन दास बनायची। तुम उधर जाता, हम रोजेती रकाळी मली जोता। महाराज। सकू बलाई जाऊन हार द्यायचं। हा। साडी खिचरे ना इज्जत बचाना आहे सगळी मजरूनी। वो बात काय काही नाही। डिलीट वेगी मेमरी। दिमाग सरकोच ना घलटन नाक काटेच नाही मजरूनी। हाव। वो का भूल जाओ छो? हा? थोबाडे मारन लांबे लांब पाडो कुदनान जना मजरूनी। हा, उका भूल जाओ छो। ये केवणो देवेन दास बनायची कसे। पण एवढी डिग्या नी तू। काई वेगो? हमेन डर लागरो छ। कसे? ओवडी कसेन जाऊची? घर आपणे आपणे घर रेवणो मनक्या। घरती बोलणू। अरे तारनिया एक माटी हानू घर छोडो लारेर काळे मरे। कोण? छोडो एक माटी। कोण? राम। तो हवा। तो काई वेगो? राम हानू घर छोडन गो और सीतान वटाले गे लोक। करतानी म सीता कन आरो छू, पालटे जाय मको एवढी। घर छोड देवण जारो छी, लोक हमने एवढी कुठे नी, एवढी आहे, एवढी हमेन हिम्मत रच। एकान भाटा मारे तरी तोंड लागच। एवढी आहे, एवढी। अरे, ई संतेर प्रमाण। हा। पहले जन्मा मैं। वा। फिर जन्मा मेरा। हा। भाई। भाई। धाम धूम से पिता जन्मा। फिर जन्मी मेरी माई। हम सियार बाद आहे जी, हे, मग घर नाही किकला, ऊपरती पडच। शे पाळलं इकच। हा? हा, बापरे। हुशार छ। औ। हानूच रच बजा। अब ओवडीती बोला, एवढीती बोला। ओवडीती बोला कोनी, दोई वच बेसम बोलणं लागायचं ना भजन। एक तो बोले दो, निकाल मत बोले दो। हावनी। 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 मन याडी छेनी। अन बापाई छेनी। मन बापाई छेनी। भोंगा माईती पडो काई तू? भोंगा माईतीच पडो छू। बापरे। हा, हा। तोर याडी छेनी। बापाई छेनी। आय कतेती? पोती माच कोनी। हाव। हमार गोरमाटी लेंगीम को। काई को? काई? हमार गोरमाटी लेंगीम को। जे वात सृष्टी निर्माण छ। हाव। हमार गोरमाटी लेंगीम बतायो। बताय, बताय। काई? काई? डबडा छे का रे? छे, छे। हा? हा। लेंगीम को। को, को। ए जळी थळी पर हुबो निरंकार निराधार। ए जळी थळी पर हुबो नर निरंकार। ए जळी थळी पर हुबो नर निरंकार। ए निरंकार दो हाकर मार हुबी वेरी सकती। निरंकार दो हाकर मार हुबी वेरी सकती, निरंकार दो हाकर मार हुबी वेरी सकती। हुबी वेरी सकती न भर नाकी सकती। हुबी वेरी सकती रे भर नाकी सकती। हुबी वेरी सकती रे भर नाकी सकती। जळे थळे पर हुबो निरंकार निराधार। जळे थळे पर हुबो नर निरंकार। जळे थळे पर हुबो नर निरंकार। हो, हो, हो। गोरमाटी के लेंगीम। गोरमाटी के। लेंगीम। हा। हा। हाव केरो छू। जळे थळे पर हुबो निरंकार निर्धारी। वा, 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 वा। पस मन गमरो कोनी। हा, हा। एकलो रू नी? हाव, गमरो कोनी। आज भी मनक्यान देख। हाव। आतेती चंद्रपूर जाय। शाबाश। और एकलेर काम रे। हाव। कनाई कनाई बाईन सोबतेन ले जाव। ले जाव, टाइम पास। कसे? हा, गमेनी नी। गमेनी कोनी? हा। थंडी लागेनी। वा। हमाकन गाडी छेनी महाराज, हम ले जावानी। हाव नी? करतानी म एकलो रू। हाव। करन तोन गमो कोनी जना बलाय। हा। हा। पण सक्तीन बलाय न वोर लार काम लगाय। शाबाश। करतानी आज भी देखो नी तम। हाव। मनक्यार ड्यूटी 2 घंटा। शाबाश। हा, 2 घंटा। हिंदू ड्यूटी। हिंदूर घंटा। वचाणे परती उठी तो डबल वचाणे सोस्तानो। हा, 12 ही घंटा काम। 12 ही घंटा ड्यूटी। 12 ही घंटा। वचाणे उठी, हातेम पाणी लिदीक, आंगणो झाडीक, चुलो लिपीक, पाणी मेलीक, बाटी नाकीक, धान रांदीक, छपचा धोईक, अरा रा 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 रा, कामेर हिसाब छे। मरणेर काम। अन उजी पेटेम धाक, टांडरो चलेगो याडी, वेळे बाटीन जाव तो, भारीच खराब बुचकाडे माज मेलस, तरी बीच खाव, हमच करीचा। 12 ही घंटा काम करत तरी मणेर कुट खावच बिचारी, काई करावं? अब हा? घणे कुट रे अब। शिवाजी याडी हमारे भावकी समिती, रेवाळ माताडी उंदू समिती 51 रुपये दिने, धन्यवाद। हाव नी? हा? घणे कुट रे अब। कुट रे कोनी रे? हा, कुट रेच, कुट रेच। कुटेवाळाच कुट खारेच। हाव। अन बाईर केवढो छ? हाव। भक्तीती म देवेन दास बनायचू। शाबास। भक्तीती देवेन दास बनायचू। आणि ई मराठा समाजेर एरिया। हा। हरिपाठेम गोविस। काई छ? भावे विना भक्ती। शाबास। बळे विना शक्ती। वा रे वा। बोलू नाय। वा, पहिले भाव। पहिले भाव। ओर पच भक्ती। ओर पच भक्ती, मारांग कती छे तू। कतलान खसोड री तो तम भक्ती, भक्ती। भाव लावनी आंगडी। भगती वेणी तार भावे बिना। भगती वेणी करे भावे बिना। भगती वेणी रे भावे बिना। भगती चालेनी करे भावे बिना। ए भगती वेणी रे भावे बिना। भगती चालेनी करे भावे बिना। भगती वेणी रे भावे बिना। भगती चालेनी करे भावे बिना। ए भावेती द्रोपता मन बनाई। वा भाई वा। बोल, बोल। ए हासू आरे ते तार दोई आखी माई। वा, वा, वा। लोक सारी खींचरे ते सब जना। भगती चालेनी करे भावे बिना। भावे बिना। भगती चालेनी करे भावे बिना। ए भावेती द्रोपता मन बनाई। वा भाई वा। वा वा करे, मरियुमा। कोणी काहीच नाही। ए भावेती द्रोपता देवेन बनाई। ए मरणेर हासू आरे ते आखी माई। हा, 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 हा। सारी पकडन खींचरे ते जना। भगती चालेनी करे भावे बिना। भावे बिना। भगती चालेनी करे भावे बिना। हो। हा, देवीदास राठोड नायवाडा। बापरे। हा। बापरे कोनी। हा। थाळी वजाज नाको तो जनाऊ। हा। उंदुर समेत 51 रुपया देंगे, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। आज बेटे जे माहिती सेवन को। को। द्रौपदा भक्तीती बलाई क भावेती? भावेती। भावेती। हा। हा। एवढी लार जुने लोक के, भगवानेती भक्त मोटो छ। हा, पण। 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 नीती महानता अची चावच। जना भगवान काम करेन घर आव। आवच, आवच। भगवान केर घर जायेनी? हाव। हा? हाव। अरे वो तो हाव। जना बलाई। बलाई, बलाई। हा। अब म इतिहासे मारी बाते केवाळ ना? हा, अगोर काही नी हो। अगोर काही कोनी। हा, हा। अब तम तमार मनेती को, द्रौपदा भक्तीती बलाई क भावेती? मार विचार भावेतीच बलाई। भावेतीच, भावेतीच। भावेती बलाई, भावेती बलाई। हा। डळ डळ आग हासू दोई आंकी माई। शाबास। भाजी कुडेन बलारी ती? कोनी नी। जनाबाईन घटी पिसेन बलारी ती? कोनी नी। हानू कोनी। हा, हा। असे टेजे होबाडन कपडा काढ रे ते। लोकुन कशान पूछे, उंदेन पूछ नी, वो मुंडियांग बेटी वेरी। वो हवाला धडधडी लेलेन पूछ री ती, उंदेन पूछणू। अगो फुकट कजाला रोची घरे परिया, उंदेन पूछ। अरे, हा। वो बलाई, बलाई। हा। उजेक भारी आज बलाई। कोण? उजेक। बलाई देर मस्त। ए रुक्मिणा देख मन दिनी खबर। बोल, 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 बोल। अरे नामेती लकी लावाले थर। बोलले सारू आयो मारा भगती वेणी रे भावे बिना। ए रुक्मिणा देखा दिनी खबर। वा भाई वा। बोल, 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 बोल। ए घणे लाडेती लकी लावले थर। हा, हा। रथे मा बेसन आयो जना। वा, चार्जिंग खतम वेगी रात रात जल्दी। केर रे? येर mobile. Mobile charging है। आ? वा भाई वा। पिकर मत जाय दो। हमार पिकर जाय नी। तम पेनार, अब तो टेक्नोलॉजी कार्यक्रम वेगो। हा। काई चार दन क्यासो वाजे। वा। अब क्यासो म्यासो काई छेनी। हमार फिकर मरगे तो जायनी। अब क्यासो म्यासो काई छेनी। छेनी, छेनी। लगा दिने डीजे, गणपती बाबा कीजे, नाचू करो सार रात बेटा, मिशीन हारेनी, मनक्या कतराई हारो। हा। मिशीन हारेर छेनी। मनक्या हारे। पण लारेर काळेम एक ऊर। काई? ओन काई केते? ततुरा। ततुरा, ततुरा। एक ततुरा आंगळी मारेरो। हा, आणि एक खाली आनो वजाव करेरो। कर पण दमच तोडेनी। तोडेनी, तोडेनी। सारे चालू, मग नानक्या सुरू, मग मार दम भराय ना साळो। हा। उ कुकाई दम लेले का, करू। उ सारदन बंद वे। पण वो लारे ढेके मार पुंगी काढो। हा। अन वाजेर पुंगी का? हा। हॅलो। हा। अन वोन पाणीम डोबळन वर मार कार्बन काढो। शाबास। असंच पुंगीच गळेम। वा। वोन आचे पाणीम नाकते जाणो। हाव, हाव। आचेच पाणीम नाकरे छानी। फिल्टर पिरे तो दाडी फिल्टरच लेवणो। अरे दोई संडेर संड बेटे वेरे छानी, हम चार दन भर काईतरी गळेन काई वे जायनी। अरे! पण जरा कण अरका चडकी वेती रच, लाईट लेणो महाराज। जनाबाईच भले। हवाल वो दोई भेने कतरा मस्त बोल री थी, हेट जील कर री जको। हेट कुण? हट, हेट वो दोई भेने। दोई, अरे एवढी छोरा रे नी रे। छोरा छू। खरो छोरा छे। मन कोनी वाटो बाबू छोरा छे करे। असो केन केरो काई तू? अरे उसासी इले आडी इले बापणांगू दखाय मन। ए। गळो असो छोरो, दोई आवाज बी असो फळणारो दोई भाईरो। मन वाटो दोई भेनेच बी भा। तू केनी काई केना कीस? छोरा छू, आचो, आचो, आचो। लोक एकदम भोगणे सो काय? कोनी आवाज आचो छे। हा? मको आवाज एक मस्त छे मको। जनाबाई भलाई। हा। सकुबाई भलाई। भलाई, भलाई। सेज भलाई। हा। रुक्मिणा भलाई जणो का हरदाय नी? वो कशेन हरदाव छे? रुक्मिणा काई भावेती लकी लेटर, भक्तीती कोनी। हा, हा। प्रेमेती। हा। अन भावेती। वा। प्रेम आणि भाव। हा। हानू लकी नी? Lucky, lucky. दिनी खबर। हा। आजेर काळेम वोन लव लेटर कच। शाबास। आजेर काळेम। वा रे वा। लव लेटर कच। काई वाते लायची महाराज तू एक एक। काय रे? अरे वो जना प्रेम पत्र के। हा। प्रेम पत्रेन आजेर लव लेटर कच। शाबास। उंदून देखन शिके हम। हा। हम छोरी काढले जाय केन देखन शिके? केना? कृष्णान देखन। वा। वाया माहिती पाळलाय नी रू। तू? हा, उरी नको। ये अंगान के रोज मकोनी कच। हम काय अब बिगडे छा? कोनी नी। आंगेती बिगडते आयचा। तमने ना हळदी लगा मेले ते, लाज कोनी छुटी बापेर घरे माहिती दुसरे छोरान खबर के। हळदी लगा मेले ते नी। थोडी चापट भरो नी। काय? हा, तो कोनी। चापट भरो कीची मन। मारा, मारा, बात चालू। चापट भरे तो पण मरकी हो। उंदर कंती एवढी आ तू। नुई उ संगीता एक कानपटी मारी नी तो 8 दन चक्कर आवतो। और पर्सनालिटी देखन बोलेस। एवढी आणि आपणे आपणे घर कसे ना गो। पर्सनालिटी? हा, पच काई छे। 60-65 री येऊ। और ऊंचा छे ऊ। 80 किलो बाई मन क्या घर थरथर करत ही काय? बाप रे। आचो छ बापू, बोल, बोल आती। हा? बोलो, केवढी हमेन काई। अरे कोनी? हाव। आपण वो केरे जकडोच वाते केरे जा, दुसरी काही वाते छेनी। हा, छेनी, आणि तम जना केरे तो बा। हा। पब्लिकेन आचो न लागे तो, आचो लागेर बात कोनी। हा, हा। आपण केरे छा काई जमानो बिगड गो रे। हा, बिगड गो रे। आज कोनी बिगडो रे। हा, जमानेती बिगड ये लार दुपारी घेऊन लव लेटर लखना की रे। अब आपण काही कोनी करे। इंदूर हळदी लगान र। वो तो शिशुपालेती वायर वे जायर। हाव नी। जकडो रो रो लग मेले। हा। काना। हा? कुई करन आजो। अब काय गो तुमने? तार बिना गमेनी। अन मारो हात काही जमेनी। हावनी। अन तू जर कुई आवगो तो म तार लार आई बिगर रुनी। अरे पना पनान को। काई कच? चाहे ते मग कुई रे बापू। अगो पापेर पेडा मोल कशी लू हात्या। मत हात्या। लेणो छेनी 1000 रुपया रो अगो कूट कोण कशी जाया। बोल बापू, तोन जे मने माय ऊ। बोल, बोल। ए भगती वेनी रे भावे बिना, जगती चालेनी केरी भावे बिना। भगती वेनी रे भावे बिना, जगती चालेनी केरी भावे बिना। ए रामे गण सुरपणखा किती चालन। वा भाई वा। ए मुंडेती झगडो लिदी। राम लक्ष्मण। हा। अब आपण फोटो माय कलापत काढ जेन देख रे छा। हाव नी। वास्तविक उंदून देखे काई आपण? हा, हा। सही शरीर है। कोनी नी। देखे कोनी नी? हाय, मार दादान कोनी देखो, उंदेन कत देखेन जाऊ म? राम मार सरीको रो, लक्ष्मण गजू सरीको रो। हा, ई बात पटी बाप। मार सरीको राम रे। हा। गजू सरीको लक्ष्मण रे। मार सरीको। अन शूर्पणखा इंदूर सरीक वाई जको। हा। हाव रे? हा। पेलो नंबर मार लगायो। शाबास। काई सुंदर छी के लागो। हा। हा। मग काई वात छ? हा। मन वाया कर लगा। शाबास। म वसो छेई जा, म बोलरो वसो छेई ना? छेनी, छेनी, छेनी। आचोच। म मस्त जमान के नाको। हा। म एक पत्नी, एक पत्नी छु। हा। म लोकुर पैसा काई आकी पाडन। देखू नी। हाव नी? म के नाको। हा। हो, मानेन तयार छे। हा, हा, लक्ष्मण साम हाकाले। अरे, लक्ष्मण साम कोण रे? हा। मार सरीको राम र मको। हा। गजू छ। हा, मार सरी ओन जमच काई पूछ मको तू। वो लक्ष्मणेनच केऊ कर तू। मार साम लाज मत पंचायत तू। काय? वो लक्ष्मण रोजना कशी तरी छोड दिनो म। अब? गजिया छोडेच नी रे। खूपच अवकाळी गजिया छ। जना जमगो, आब जमेनी आब। आब जमेनी आब। तार तू बजेट जमा हत्या, न हो तो हकाल पर। मार साम वाटच मत लगा। मार साम वाट लगाय म्हणजे नांदेड बी नाही रुकू नी किस नाम। वर्षार अंगांग के, मार साम वाटच मत लगा, तार तू दे। न हो तो परेर पर वाट लगा। करताणी। बोल। ए सत्य वाक्य। हाव नी। भावे विना भक्ती, हाव। बळे विना शक्ती। वा। बोलू नये। बोलू नये, बोलू नये। हा? हाव। करताणी। हाव। ए धरतीर पाटे प्रिया। हाव। आगाडी म। हाव, पच तू। पच तू। शाबास। आगाडी। म। म। पच तू। मन कतकत ना हाक मारी तू। कत? मन कतकत ना हाक मारी। कनी? एक गाना सांभळे था। कोणसो? आज का अर्जुने मायरो। कोणसो? बोल, बोल। जुने काळेर गाना छु। हा, बोल। अन वही गाना येच बलाई कन निकळो छु। हा, हा। येच बलाई न कुकाई बलाई। येच बलाई न कुकरन बलाई। अन म आय कोनी होता, इधर हलका ही वेरे। हा, बोल बापू। चलिया ना तू पान की दुकान पे 3:30 बजे। पान की दुकान पे 3:30, 3:30 बजे। चलिया ना तू पान की दुकान पे 3:30 बजे। देखूंगा मैं पान की दुकान पे 3:30, 3:30 बजे। आपण एन होर्या टाकळे बोलली रे। आपण केवढी बेसाडे? केवढी बसाडे? पण को 3:30 बजेच का को? का को? येर विचार कोनी किदे आपण। हा। तू काई वेंडो रे काई? आपणे ना? हाव। ओ गानार माई वो भी। हाव। तम क्यों नी का हिंदी गाना बोल रोज, गाना कोनी। गाना कोनी। ओर माई ई प्रश्न जब उ 3:30 बजे का को? तू काई पागल रे काई लखे? पागल रे काई वो? वा। 3:30 बजे तो परभाती पोरेरच निका, साडे पोरेरच। शाबास। ऊ 3:30 बजे कोनी। हा, हा। 3.5 हातेर ई काया नगरीन को। वा। ई जे 3.5 हातेर शरीर छ। हा, वा। आणि ई 3.5 हातेर कुडी। कुडी। आणि वोन हाक मारी कना। शाबास। ए 9 मिना 9 दन याडीर गर्भे माई। बोल, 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 बोल। जना हाक मारी, जना आयो तार धई। ए वा रे पटेल। ए मारे भरोसे पगे भाई, वेगी बेईमान। चलिया ना तू पान की दुकान पे 3:30 बजे। देखूंगा मैं पान की दुकान पे 3:30, सकुबाई, मीराबाई, जनाबाई, नामदेव, सोपान, ये तो अब पैदा वेर बाद। बरं। पण याडीर गर्भेर माई। हॅलो। वा। जना येर नाई वलटो टंगरे दी। हाव। कुडी रूप फेकुनी। एक दिस मुंगा मोलेर विसरावी हो। हा। कोण कत्ती दांड भरा। एर नाई जना वलटो टंगरी दी। हाव। जना ऊ कुडी। हा। सज धजन। वा। ओर माई अलग अलग वो विजुजी। हाव नी। पान खा के होठ होए लाल। निकरे तेरा उसमें कमाल, हिरनी जैसी आंखें तेरी, मोरन जैसी चाल। अनु बोलच कृष्णा वो। केन सेरायो? केन? कुडीन सेरायो। वा। तू अतरा सज धजन बलाई जना मत कर मत कर कना। जना वो तो सळसळ हुयो। वा, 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 वा। जना वो हाव नी। चलन वलन हुयो। शाबास। अन वोर भरोसे पर जगे माई। हाव। वोर भरोसे? जगे माई। अन वो केरोज मारे भरोसे जगे माई वेगी बेईमान। चले आना पान की दुकान पे। 3:30 बजे। वा, गाना आचे लावच महाराज। जत्ताणू ये 3:30 विचार करानी आपण। हा, वो तोणू तमने 3:30 हातेर के नरधैन जत्ताणू धोन काढानी। हा, वो तोणू। गाना माजतो कोनी? आजी। एवढी। हाव। ज्ञानेश्वर महाराज को। काय? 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 7-5-3 दशकांचा मेळा. कोणी गोरमाटी लेंगी बोले। 7-5-3 दशकांचा मेळा. हाव। कोण गोरमाटी लेंगीम बोले? बोलो, बोलो। काय? बोल। ओ गोरमाटीम लेंगीम काई के? काई के? सात पाच भाईरी भेन तू रे सोबिया। ए भरम भारत रे। ए वा भाई वा। माता मावली भरम भारत रे लो। भाई भेन तू रे सोबिया। ए भरम भारत रे लो। माता मावली भरम भारत रे लो। ए सात पाच भाईरी भेन तू रे सोबिया। भाई भाई। ए भरम भारत रे लो। ए हाल। माता मावली भरम भारत रे लो। भाई भेन तू रे सोबिया। ए। भरम भारत रे लो। हे, हे। मावली भरम भारत रे लो। एवढी ज्ञानेश्वर माऊली को, 7-5-3 दशकांचा मेळा. ये हमारो गोरमाटी को, सात पाच भाईर भेन छू रे सोबिया। हा। भरम भरत रे लो। लो। सात पाच को। हा। सात पाच केर बाद काई को? काई को? तीन चुडीरो डगमग राखारो सोलंकी। बोल, बोल। ए डीजे हो रे खेळ। हा। माता मावली डीजे हो रे खेळ। हे, हे। ए तीन धुळीरो तारो डाकरो सोलंकी। आणि जे होणार खेळ। माता मावली डीजे होणार खेळ। सप्त धातुर पुतळा, पंचमहाभूतेरो प्राण, हा। तीन गुणेर गाळा। ज्ञानेश्वर माऊली वर्णन ईज किदो। ईज किदो। ई गोरमाटी बी ऊज वर्णन किदो। लेंगीम बोलो। हा। आपण इत्या ई लेंगी लिकली जेन कतरा वर्ष वेगे? हा, येर काय अंदाज छेनी। ज्ञानेश्वरी कना लिकली येर अंदाज। छेनी, छेनी। येर अंदाज। ये वातेर अंदाज छेनी। छेनी रे। पण ऊ एक खेतेन काई को? काई को? नीचे होळारो खेत। खेत। शेवट को। काई? हाड हाड कर तू, हुड हुड कर तू। बोल, बोल। ए कागला कागे खेत। माता मावली कागला कागे खेत। हुड कर तू, हुड हुड कर तू। हे, हे, हे। कागे खेत। अरे मावली कागला कागे। ए हर हर कर तू, हुड हुड कर तू, बोल। कागला कागे खेत। वा, वा, वा। माता मावली कागला कागे खेत। हर हर कर तू, हुड बरोबर रेवणू। उंदेर वाळ वेगळे करन, काही वेगो नी आपणो। हा? पच काहीच। वेगो? वेगो? हा? गोपाल कृष्ण भगवान की जय। वेगो बाबू।